हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। मुख्यमंत्री भूपेश बघेल मनावत हे अपन 61वां जन्मदिन। ये अवसर म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ राज्यपाल अनुसुईया उइके ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ला जन्मदिन के दिए हे बधाई अउ शुभकामना। ट्वीट करत सीएम भूपेश के स्वास्थ्य अउ दीर्घायु जीवन के करे हे कामना। कोरबा ले इतवारी आवत शिवनाथ एक्सप्रेस के दू कोच डोंगरगढ़ यार्ड म होइस डीरेल। बताया जावत हे कि ये हादसा डोंगरगढ़ तीर रात करीबन 3 बजे के हे आसपास। हालांकि 2 घंटा बाद ट्रेन अपन गंतव्य बर करे गइस रवाना। उहें राहत के बात ये रहिस कि सबो यात्री हे सुरक्षित। महासमुंद पिथौरा राष्ट्रीय राजमार्ग म स्थित टेकामेमरा पेट्रोल पंप तीर लूट के घटना आइस आघू। बाइक म सवार चार लोगन ह धारदार हथियार दिखा के पेट्रोल पंप ले घर जावत हर्ष अग्रवाल ले लाखों रुपया लूट के होइन फरार। सूचना मिलत ही पुलिस मामला के करत हे जांच। राजनांदगांव म पिता पुत्र के अपहरण करइया छह आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। चिचोला चौकी पुलिस ह अपहरण के सूचना म तत्काल पतासाजी कर पिता पुत्र ला आरोपी मन के चुंगल ले छुड़ाइस। अपहरण म प्रयुक्त दू कार ला भी करिस जब्त। कार्रवाई म चिचोला, बागनदी, बोरतालाब डीआरजी टीम, साइबर सेल राजनांदगांव के रहिस योगदान। बालोद ओपन स्कूल गुंडरदेही म निर्धारित शुल्क ले ज्यादा राशि लेवइया व्याख्याता ऊपर लोक शिक्षण संचालनालय ह करिस कार्रवाई। मामला म व्याख्याता कोमल सिंह कुल्हारे ला करे गइस निलंबित। निलंबन अवधि म कार्यालय जिला शिक्षा अधिकारी मुख्यालय करे गइस नियत। जांजगीर चांपा म सोमवार देर शाम एक नवविवाहिता के संदिग्ध परिस्थिति म होइस मौत। घटना हसौद थाना क्षेत्र के मुड़पार गांव के हे। शव म गला घोंटे के हे निशान। मृतिका के पति घटना के बाद ले हे फरार। मइके वाला मन ससुरार वाला मन ऊपर बेटी के हत्या के लगाइस आरोप। पुलिस करत हे जांच। स्वाइन फ्लू ले एक महिला के होइस मौत। सांस लेहे म तकलीफ के चलत बुजुर्ग महिला ला रायपुर मेडिकल कॉलेज के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल म कराए गए रहिस भर्ती, जिहां इलाज के दौरान महिला ह तोड़िस दम। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू ले अब तक चार मरीज के हो चुके हे मौत। कोरबा विकासखंड पोड़ी उपरोड़ा के ग्राम पनगवा म डायरिया ह पसारिस पांव। उल्टी दस्त ले आदिवासी दंपत्ति के होइस मौत। डायरिया ले पीड़ित 10 ग्रामीण ला पोड़ी उपरोड़ा अउ पसान के सरकारी अस्पताल म कराए गइस भर्ती, जेमा दू के हालत हे गंभीर। ग्रामीण के मुताबिक गांव म पानी के नइ हे सुविधा, लोगन नाला के पानी पिए बर हे मजबूर। अउ भिलाई पावर हाउस ओवरब्रिज म रात 8 बजे चलत कार म अचानक लगिस आगी। कार म बइठे तीन लोगन तुरंत उहां ले उतर के सेक्टर 1 कति भागिन। प्रत्यक्षदर्शी के मुताबिक कार म अचानक सामने ले उठिस धुआं अउ पूरा जल गइस कार।